हरखाबै अरां कलागुरु बिष्णुराबा डिग्री फरायसालिमायाव नन टिचिं स्टाफआ खुद्रिसानाय हाबाफारिखौ खौरां मोननानै BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथाङा खुद्रिसानायनि दाबिफोरखौ लानानै सावरायफैयो। दिनै 5 सेप्तेम्बर दिनैनि साना गोथार फोरोंगिरि सानाव नाथाय दिनैनि फोरोंगिरि सानाव BTRनि माखासे ओनसोलाव खुद्रिसानाय एबा खोलोम दोनथ'नानै खुद्रिसानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो कलागुरु बिष्णुराबा डिग्री कलेजनि फोरोंगिरि नङै मावथिफ्रा खम बिबांनि बेथन एबा गामियारि खामला मावनायनिफ्राय खम बेथन होनायनि आरो थाबैनो माखासे सुबिदाखौ मोननांगौनि दाबिखौ लाना कलागुरु बिष्णुराबा डिग्री कलेजनि लांगोनायाव खुद्रिसानाय हाबाफारि लानायखौ खौरां मोननानै BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथाङा मावथि बिथांमोना मा लुबैमारदों बेखौ लाना खुद्रिसानाय हाबाफारियाव खौरां लाहैदों BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथाङा। दानिया फैदो BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायखो गेरेमसा बसुमतारी बिथांनि हेफाजाबजों आबुङै मिथिना लानि। সকলো টিচাৰ সকলক মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু যিসকল আজি এই পবিত্ৰ দিনত শিক্ষকতা কৰি আছে তেখেতসকলত মংগল কামনা কৰিছোঁ। টিচাৰসকল হ'ল আমাৰ ভৱিষ্যত। টিচাৰে আমাৰ সমাজখন গঢ়াত বহুত ডাঙৰ ভূমিকা গ্ৰহণ কৰে। তেখেতসকলক মংগল কামনা কৰিছোঁ। তেখেতসকলক মানে মংগলৰ লগতে সুস্বাস্থ্য কামনা কৰিছোঁ। সঁচাকৈয়ে আজি এই কলাগুৰু বিষ্ণুৰাভা ডিগ্ৰী কলেজ মই এজন জিবিৰ প্ৰেছিডেণ্ট হিচাপে বা মই আজি BTRৰ এজন কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে এইখন বিদ্যালয়ত আহি এটা পৰিৱেশ পাইছিল আৰু আজি এটা এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গই আজি পালন কৰা দেখা পাইছোঁ। তেখেতসকলৰ সমস্যা সেই সমস্যাটো সঁচাকৈ দুখ লগা। তেখেতসকলক মই আশ্বাস দিছোঁ যে তেখেতসকলক সমস্যাটো আমাৰ সন্মানীয় BTRৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰি যেনেকৈ সমাধান কৰাৰ সূত্ৰ ওলাব পাৰি সেইখিনি মই তেখেতসকলৰ লগত আলোচনা কৰিছোঁ আৰু তেখেতসকলে যিমানখিনি কষ্ট কৰে এই কষ্টৰ ফল সঁচাকৈ তেখেতসকলে পাবলৈ সক্ষম হোৱা নাই। তেখেতসকলক দুখ বেদনা মই নিজেও এক সময়ত এইখন বিদ্যালয়ৰে প্ৰবক্তা হিচাপে কাম কৰিছিলোঁ, বুজি পাওঁ। তেখেতসকলে প্ৰথম আহি লাষ্টত যাবলগীয়া হয় কিন্তু মজুৰি খুব কম পায়। তেখেতসকলক দুখ বেদনা সঁচাকৈ মই শ্বেয়াৰ কৰিবলৈ আহিছোঁ। সঁচাকৈয়ে মই BTRৰ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতি অসম চৰকাৰৰ লগত কথা পাতি এই সমস্যাটো সমাধানৰ সূত্ৰ ওলাম সেইটো মই তেখেতসকলক কথা দিছোঁ। আহি থকা দিনত আমাৰ সমাজখন যদি গঢ়িব লাগে সঁচাকৈ সকলো শ্ৰেণীৰ ব্যক্তিক আমাক লাগিব। টিচাৰ, ষ্টুডেণ্ট আৰু আমাৰ এই অঞ্চলত থকা বিশিষ্ট ব্যক্তিসকলক লৈ আমি সমাজখন গঢ়িব লাগিব। সমাজ ঠিক থাকিলেহে আমি সকলো দিশত উন্নত কৰিব পাৰিম। গতিকে মোৰ আশা যে ভৱিষ্যত আমাৰ এইখন বিদ্যালয়ে সমাজখন গঢ়াত ডাঙৰ ভূমিকা গ্ৰহণ কৰিব। থেংক ইউ। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल रडनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।